राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। आज अंधेरा सा लागदा होगा किमे, घर भी खाली खाली लागदा होगा। ये देखो कित्ते कुछ नहीं है, सारा सामान शिफ्ट कर दिया रातों रात। और रोटी टुक्का बना दिया है, खाण लाग रहे हैं बालक। किसे नै खा ली, मैं खाऊंगी, मैं वीडियो शुरू कर दूं। आ जाओ, खा लो। और आ जाओ, खा लो भाई सारे। नहा धो के नै गां ताईं रोटी दे दी और अपनी बना खा ली। और पड़या सारा, बादल सा उड़ रहा है। चलो दिखाऊं तमने क्यूकर के हाल है। यो ओबरी का काढ़या ही सारा इतना पा गया। देखो भाई, खाली हो गया है ना सारा। यो काढ़या है, यो रह रहा था बस। और ये देखो, टांड भी खाली हो गए हैं। हाँ मन्नू, हाँ नहा ली दादी। और भाई सारा सामान जा लिया तकरीबन। नहीं, अरे ये देसी ठाठ बाट, सारे अपना कुंडी की चटनी, सब्जी किसी ने ली ए नहीं, मैं ले लूँगी इसने ताकसी। और सब्जी न कहूँ मैं ले लूँगी। पानी बैठो। कपिल खांदा नी, किस टाइम का लाग रहा कपिल तू? वानू न खुआवे है। अच्छा। हाँ मन्नू, ले रे पोता, दादी पानी पी लेगी रे। अच्छा, आपके लिए छोड़ना है। आप लस्सी पी लो ना, आप लस्सी पी लो। है मिक्कू, लस्सी पी लो आप। पानी मांगोगे? नहीं बेटू, पानी नहीं पीते खाना खाते टाइम, लस्सी पीते हैं। ठीक है, लस्सी पीते हैं। तो ये ताकसी हो रही है किमे खिंचाई? हाँ मन्नू, कपिल की हो रही है? हाँ मन्नू, ठीक है बेटा, कपिल की घणी होई। हाँ ठीक है, कहती हाँ, शांति चालण तो रह लिया बेचारा। यो काम छूटण का अर ना करण का हो रहा था यो बात। बस। बोझ वजन भी घणा था। हाँ। फिर ये सीत पी जाओ बहुत सारा। तो फिर ज्यूकर सुशील कहती ना कि वो तो 2 दिन में संगवाया जाएगा, नहीं दादी कहती कि 2 दिन में धरया जाएगा। तो तावला धर दिया। ए, सांझ का कितनी बोली है, जाओ तुमने के धरया से, सारा ही पड़या है। करवावांगे ठीक। फिर भी रोटी राटी खा के बालकां का हो गया था जाण का टेम, वार होण लाग रही थी उनने। 11, 11:15 इसा बज गया था टेम मेरे ख्याल में। सही दोपहरी का घाम चसै था। और बाइक लेके आ रहा था, आंदा बहनी था है जब भाई बेबे गुड्डी आला छोरा का, और फिर जांदा इसने फिर ले गया। और रोटी पानी खाई, फिर नहाए धोए। काम तो सारा, मतलब सामान तो 10 बज गए थे सांझ के कर दिया था टोटली। तो तड़के फिर बोल्या कोनी उठ्या जावै अर कोनी बोल्या काम करया जावै, मैं तो सारा इब्बे करूँगा रे। ऐसा हार गया छोरा, न्यू कत्ती देही चालण तै भी रहगी। जमा फिर ताता पानी तै नहाया अर गोली दी, फिर भी रात नै बुखार बन गया। बाणी कोनी काम करण की, फिर करणा घणा पड़ ज्या है। फिर संदूक पर टपका आ गया हिताक्षी आली पर, और वा उसी से पहले आली तो ये न्यारी हो थी, वाली ये और ढाल की से तरेड़ सी, या में कर कित का पानी चल्या गया। तले तो कई दसियां सूट नहीं उसे गया चोए पाए कती कसूते री, इनमें बीज तो नहीं रहे थे। फिर सीलन सी थी, मखा चल घाम में गेर दूं। यो आड़े सामान टेक दिया भाई सारा शमशेर हर के घर में। अपना घर तो तीसरा ए घर से, अपना घर का सारा जेठ का घर से, उस तै परला फिर शमशेर हर का है। तो आड़े कुछ यो साल में, कुछ एक ओबरा सा, उसमें सारा सामान मतलब नोड़ा दिया। इब कद के काम होवेगा शुरू, कद के कुछ क्यूकर के होवेगा, वो इब देखदे जाइयो भी, उस हिसाब तै करदे जावांगे। टेम तो लागेगा बहुत घणा, कि न्यू थोड़ा है कि भी नया माल आवेगा और भी बनी जागा। दिक्कत या से पहले आड़ा आला पाटेगा, फिर डेरी आला पाटेगा, और जब जाके चिणाई शुरू होगी तो टेम घणा लागेगा। करांगे ले भाई, क्यूकरे करेगा राम रुखाला। सबका सोच चिंता तो बनी रहे, फिर हो जाएंगे सारे काम सहज सहज। फिकर करी के काम बना हो तो करी बनेगा। फेर वो कर करा के न, अर उल्टे संदूक में धर के न, अर फेर चली गई थी मैं। आड़े टेम है 4 बजे का, 5 का इसा, समित्र कानी। तो आड़े कंता लाग रही थी वाल न सिंगारण के। किसे दिन कनागत हो जा, किसे दिन, एक दिन भ्याणी चले गए, फिर अगले दिन कनागत हो गया, तो न्यू बीच बीच में टेम मिले जब करें। गुड्डी लाग रही थी अपना कोई कुर्ता करता ठीक करण समारण। दोनों सासू बहू अपना लाई चश्मे अर जुटी रहो। मखा फेर समित्र ने टेम नी, रजन का पापा बीमार हो रहा है, पथरी से पेट में कई चार पाँच, अर पेट में दर्द रवे सै, सोजन हो रहा सै, बीमार हो रहा मतलब चोखा, तो वा उसने संभालन के लागी रहे। अर भई हम अपने बाहर बैठे रवां, फिर के भीतर चले जावां। फिर इब नहीं, चाह पानी का टेम गई थी भाई मैं, ये तो वारी की बात से। संदूक में सामान धर के सारा, और फिर चाह पी, रोटी राटी खाई, फिर ऊँ लौट गए शायद घड़ी, फिर आके लागी थी ये। मखा बेबे, मेरा तो एक जोटा और रह रहा है, कुछ छोटा मोटा सामान रह रहा है, मखा वो भी धरूंगी। वो तो धर गए बालक, फिर ढूंढ हो सही है इन चीज़ां का, राच्छा का के तोड़ा हो है, किमें, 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 किमें आई है जा से। तो फिर आके न वो धरया मन्ने, वीडियो वीडियो न क्लिप नहीं काढ़ी। फिर बस के मैं वही घर खाली हो था, न्यू था कि मैं फिर बालक चले गए थे, उनके कारण भी थोड़ा सा जी दुखी हो रहा था। अर के मैं सुबह बेहुदा है, तो फिर मखा भाई इब कोनी क्लिप लकड़ दी, बस इब तो अपना काम मैं कर लूँ। फोटो फाटो तारे सारे साल में तो घणे काम हो गए, बस उन्ना में लाग गया सारा टेम। फिर क्लिप से ना काम लागना, जिसने बोले चलना बाट, उसने किसी खाट, के करूँ बता। सामान रह रहा वो धरना जाके न। बाट किते नहीं चलना। सामान रह रह्यो है, वो टेकणो है, और किते नहीं चलना। और 5 बजा दिए, 4 बजे चलण लागी थी, 5 बजण में 10 मिनट की कसर रह रही है बस। नहीं तो कई बजाए थे वो, गाबा गेरा जब भी इतने बज गए थे, 12, 12:30 बजे नहीं सा हो गया था। हाँ, न्यू ही बजा दूंगी तो लागी रहूंगी वार लग बालकां ढाल। हाँ, ऐसा सा कर दूंगी साल में, फिर झाड़ू बुहारी भी तो करनी पड़ेगी तड़के ये। ज्यादा कोनी बेरा पड़ता, क्यों बात कर दूसरे। घणा है ध्यान देनी है, नर किसन तन न्यू बेरा किया नीचे थी, ज्यां तो बेरा लग है ना, के मना बेरा पड़ता क्या कित से। ये वीडियो भाई फिर तड़के की, वानू का दादा का श्राद्ध था, तो ये सब्जी बना दी थी या खीर बना दी थी, भाई यो हलवा बना रख्या था, और कासण सारे धर दिए थे उड़े, कोई थोड़े मोटे बच रहे थे आड़े, उनमें एक कड़छी पाई और कड़छी पलटा उड़े चले गए। तो एक बार खीर बनाई, एक बार सब्जी बनाई सत, एक बार फिर हलवा बनाया। कड़म खाई भी ल्यान ध्यान दूंगी, ताला खोलूंगी, इस्सा तो कर देऊँ मखा। फिर भी रोटी राटी बना के नर जोत जात ला देऊँ मखा, और फिर पंडित जिमा दूंगी, और फिर खाली करूँगी मखा इसने घर ना, यो कनागत तो मखा काट देऊँ अड़े। इतना भी अपना एक दो खाट रह रही से, कुछ अपने कासण बासण है, कुछ यो भाई चूल्हा है, रोटी आड़े पो खा लिया। हाँ, तो यो सौदा रह रहा है। फिर आड़े फोटो फाटू सांझ का तार रखे थे, मखा चल जोत और ला देवा, और भाई हाथ जोड़ लेवा, माथा टेक लेवा, और के करा थे। फेर आगी दादी, जोत जात ला दी थी, पंडित भी जमा किन जीम की जा लिया था, उसका पाछा आगी, मखा रोटी खा लिए तू भी, और आज ये मखा उस तो पहले आ रही थी, जब कहूँ थी, नलके नलके आ रहे थे, पानी पात भरा थे। फिर दादी ने देख गया यो फोटो नीचे धरया बेटा का, जोत लागी। फिर वा बैठ गई, और बैठ के नर फिर लागी रोण भाई, माँ की आत्मा या, उसमें तो जी दुखी होवे माँ का तो। फेर उसने ठा के उड़े तै ठाडू रोण लागी, जब बारणा लेके आई। फेर मैं को बार फेर बैठ के इसके गेल बात करी, बतलाए, मखा बहुत बहुत दुखी दुनिया है, किसे गेल के बन रही है, किसे गेल किसी बन रही है। हिताक्षी की माँ ने देख मखा, वा भी जीवै है, रहवै है, मखा तेरे तो तीन और सैं, उन गेल जा बतला लेगी, मखा देख वा किस तै बोलै बतलावै। बोल्या, हाँ, यो तो है बेटी, एक तो एक दुखी पड़्या है दुनिया में। फेर शायद घड़ी भी बैठे रहे, बोली बतलाई गए। फेर रोटी टुक्का करणा खाणा, तो भी बारणा कोई बाण बाई लिया गई है, न्यू ध्यान चल्या गया था, बोलणा बंद होगी। फेर एकदम दादी बैठी आंगण में, उसके धोरै आगी कोई। तो चलो भाई, काम कर ल्यां कुछ, अर रोटी खा पो ल्यां, ना पो राखी है, मतलब खा ल्यां, दादी ने दे दूँ पहले, फेर मैं खा ल्यूँ। और भाई, राम राम सारी टू फैमिली ने, अपणा प्यार साथ सपोर्ट भाई न्यू ही बणाए राखियो। और भी न्यू ही हम वीडियो बणांदे रहेंगे, दिखांदे रहेंगे भाई। फेर आज के बाद तड़के तो दूसरे की दिखेंगे, आज तो ले हाँ फेर आड़े, फेर दूसरे घर में बण्या करेंगी। अर अपणा न्यू टेम अर काम चाली जागा। राम राम।